बहुत मस्त गाना गावत की बहुत मस्त गावे लती। हां गाना तो गावे करा रुकल रहा तू लोग तनी ठुमका लगा हम गाना गावा तनी ऐसा देख भैया आवा तनी मनोरंजन ले ली गाना गाई। अरे चला ले गाना गाई कौन वाला गाई? अरे राजा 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 वाला अरे राजा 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 बाहु में समझा उठा तनी कोना राजा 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 बाहु में समझा उठा तनी कोना राजा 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 बाहु में समझा उठा तनी कोना मरला कपटा उठा कि मोहिया मरला और का तू गई का रुकल रहा तनी रुकल रहा गाना गाओ तनी एगो और अच्छा की सुनावा। अच्छा गाना चला एगो गाना औरी गाओ तनी सुना कि तू बड़ा बाहर भतार देवरा चूसता देवरा चूसता उठवा के लालिया हमार देवरा चूसता तेला सैया खटिया पर से जिया बिछाई के मांगैया दिलवा मांगे ले गमछा बिछाई के ओ सैया दिलवा मांगे ले गमछा बिछाई के ओ तू तेला सैया खटिया पर से जिया सजाई के ओ सैया दिलवा मांगे ले गमछा बिछाई के ओ कि सैया दिलवा मांगे ले गमछा बिछाई के ओ सैया दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। चला बहुत ढेर थक गई यार बहनी बहुत चला बैठा चला एकदम सही बोलना तारा तू करी मेहनत पे संख्या बढ़त रही घरे तोहनी लोगन के ठीक बा। खूब मौज से जिया हमने बुकरी चलाए दिन भर बुकरी चलावा एक बाद रात की ठुमका लगावा आज ना ऑर्केस्ट्रा बा हमारे जाना तारा VIP नचनिया आवा तो चल के कमर हिलावा जाना तारा खूब मजा आई ऐसे देखा मोटिया ऐसे उड़ा दे कदी के कमाई सिर्फ 10% उड़ाए अब कबो मनोरंजन लिहा जात है मनोरंजन ले ऐसे खरा खा लुटा पैसा। अरे पानी आ गया रुक जा अरे यार तू पन्ने पी अरे यार ये गलत कहिया पानी तो पूरा पी गईला हम लोग गाना के गईला का हम गई नहीं गला हम आज सुखल रहे कि तोहनी के तू लोग डांस करत रहला आ तो के ऑर्केस्ट्रा जब दिखावे चलब ना मलाई चूस ली है मलाई खिया दी का बात करत तारू। हाँ बस ओकरा के ये करे आवेला और कुछ ना करे आवेला। चलो देख के और नहीं तो हाँ चलो देखा तानी हमरा के दा तो बुकरिया जोन बाना ओके लेके चले के बा ठीक बा ठीक बा हाय लोटो फेंका उठा हाँ लोटवा फेंक दा चला तानी अब शाम के देखा जो मिलेला। हाँ ठीक बा चला चला तब तक हमनी के बुकरियो देख लिया जाए ना। चला बुकरिया चला राजा एगो काम करा देखा बुकरिया पेट भर गई कि ना और देखा पेट भर गई हो ना अब मजे शाम हो गई चले के बाद के बकरी चरावता। हाँ ओकरा के तो बस ये काम बस वे करे लिखे ओकरा के नौकरी न लगा कुछ ना खाली जिंदगी भर बस बकरी चरावत बस खेत में कुछ ओकरा से एक ही होखेला कुछ करना पड़ी देख लिया चाहिए बस ना ये करी बकरी चढ़ाई चढ़ाई को लइले ही खेत में लोखगिरी करी। हाँ ये लोखगिरी करी और पढ़ी लिखी कुछ ना बाकी का नौकरी थोड़को न लगल है थोड़का ना लगल ना लगबे के। अरे कुछो ना पढ़ले लिखले ना भाई सब से झूठ बोला था कि हम तो पढ़ बीए करे बानी। हाँ बीए कइले बानी कुछ ना कइले बानी बकरी
चरा काका बकरी नु चरा काका भी अच्छे से ना आवेला कुछ ना आवेला बकरी चराई बकरी चरा के अलावा कुछ न कर पाई देख लिया और दूसरे से कहले कि हम स्टार बन जाए करोड़पति बन जाए बड़ा बड़े कैसे बनेला भला कतना लोग बकरी के बिजनेस कइले बिया कोनो बनल इतना नहीं बड़का नहीं के बिजनेस केहू नहीं के बनल पता न का अपना आपके समझेला चलाओ चला चले ज्यादा थोड़ा हम ज्यादा बकलोल का के करे के चला चला राजा चले लेकिन